दंतेवाड़ा जिला में हाट बाजार क्लिनिक ला लोगन मन के बहुत समर्थन मिलत हे। जिला के मुख्य चिकित्सा अधिकारी डॉक्टर संजय बसाक के कहना हे कि गंवई गांव म लोगन मन सामान्य बीमारी के भी इलाज नहीं करा सकें, एखर ले कई बार ओमन के जान के खतरा बाढ़ जाथे। फेर जब ले हाट बाजार क्लिनिक के व्यवस्था शुरू होए हे, लोगन मन ला मौसमी बीमारी जैसे कि मलेरिया, डायरिया, एनीमिया, डिसेंट्री, अइसन बीमारी के इलाज तुरते उनकर घर के तीर म हाट बाजार म मिल जाथे अउ ओमन के जान भी बाच जाथे। हाट बाजार योजना की सबसे बड़ी खासियत यह है कि दूरस्थ अंचल, वनांचल, पहुँचविहीन क्षेत्र के लोगों के बारे में कि वो किस प्रकार संक्रामक रोग या दूसरे रोग से पीड़ित है, पता नहीं चलता। वो हाट बाजार में आते हैं। हमारे यहाँ पर हाट बाजार में डॉक्टर्स, स्टाफ नर्स और उनकी टीम लगी हुई है। वहाँ पता चलता कि किसी क्षेत्र विशेष पर कोई खास रोग तो नहीं फैल रहा है, संक्रमण, मलेरिया केस ज़्यादा तो नहीं है, या डायरिया, डिसेंट्री, एनीमिक रोग, ये हमें बैठे बैठे हाट बाजार के माध्यम से उस क्षेत्र के आसपास के गाँवों की पता चल जाता है। वनांचल जब बाजार में खरीदारी के लिए आते हैं तो हमारे कार्यकर्ता, डॉक्टर, चिकित्सक उनसे मिलते हैं। उनको कोई छोटी मोटी समस्या हो तो वहीं पर उनका उपचार कर दिया जाता है और यदि किसी प्रकार गंभीर रोग या संक्रामक रोग है तो उनको जिला अस्पताल या पास के पीएचसी, सीएचसी में भी भेजा जाता है, जहां उनका उचित उपचार किया जाता है। डॉक्टर बसाक के कहना रहिसे कि लोगन मन घलो ये हाट बाजार क्लिनिक ला पसंद करत हे, काबर कि ओमन के समय बच जाथे अउ इलाज भी ओमन ला मुफ्त म मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।